आखि देखा जाउनी आखिरे कोन हेछि की बुढ़ा जाने तो दूर बाटू कहछि देखा जाउनी हेले भलो तो देखुनी नाली नेली काठा देखा पड़ियो आखि बतावरा पड़ी गलानी तो ए जाओ देखा जाओ मेरे कहछि चेंजा के बाजिबो ठेका जी बजेइलु तो अरे एपो ये कोन व्यापारी के हां कोन कोसन नरम नरम नियाली छेना पुणी कोसन गोपपुर आइछ के नियाली तो आनी छ पुणी गोपपुर आइछ हां गोपपुर न का जणा पड़ो हां किला फूल गजर मारी करी किला दही हांडी मुंडे धरी किए गो तुम्हें किए गो किलोटा भमा चली चली दही बिका बुली बुली किए गो तुम्हें किए गो किरे दही दिया ছাড়া বাবারি এ ঝিও কিলো তুমি গোপপুরার কি আইছা বলি গোপপুরার কি আইছা বলি হে ফুল গজর মারি করি দহি হাঁড়ি মুন্ডে ধরি কিয়ে গো তুমি কিয়ে গো ভাবা চালে চালে হইবি গা বুলি বুলি
পুଅ ଛେନା କଣ ଆଣିଥିଲି କହୁଥିଲେ ନାଇଁ କିଲୋ ତମ ନରମ ନରମ ଛେନାରୁ ପୁଳାଏ ଆଜି ବୁଢ଼ାକୁ ଟିକିଏ ଦବ ବୁଢ଼ାକୁ ଟିକିଏ ଦବ ତୁମ ଛେନା କାହିଁ ବୁଢ଼ାର ମନରେ ବଳ ଯଦି ଲୋ ପାଇବ କରିଦେବି ଆଉ ନହେଲେ ଘାଟେ କୁଟିବି ବାରଣ କରିବି ତାଙ୍କ ଛେନାରୁ ପୁଳେ ଦେଲେ ଖାଇଲେ ବଳ ପାଇଲେ ତାଙ୍କୁ ବାର କରିବି ଛେନା ଦେବେ ନା ଆଉ ଦେଖିଆ କେନା ନରମ ଛେନା କି କାଠୁଆ ଛେନା দেখা বোঝা ফুল গজর মাখি করি আইজ এ দহি হাঁড়ি মুডে ধরি আইচু আমি আইচু কুয়াড় চাহুছু এ ওটা ভগা চালি চালি এ গোপর গা খুলি ফুলি আরে আইচু আমি আইচু আরে গোপপুর রাত আমি দহি বালি এ আমি গোপপুর রাত যে দহি বালি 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 ভাই দিবর করি দেবার আমি গোপপুর ডাকুছু বারবার ଆଉ ଭାଇ ଦିବର କରି ଦେବାର ଆମେ ଗୋପପୁରର ଟିକେ କରି ଦେବାର খাইলে করিবি ডাকু তুতে গোপগুয়ালি আরে ডাকু তুতে গোপগুয়ালি ଆମେ ଗୋପପୁରର ଯେ ଦହି ବାଲି ଆମେ ଗୋପପୁରର ଯେ ଦହି ବାଲି ଆଉ କେତେବେଳୁ ଆଇଛୁ ଗୋ ଆମେ ଦହି ବାଲି ଗୋପପୁର ଦହି ବିକି ଯାଉଅଛୁ ଖାଲି ଗୋ ଯାଉଅଛୁ ଖାଲି ঘাটর ঘাটিয়া ভাই তু নাউরি নাউরি পারি করি দিও টিকে করুଅଛୁ হুরি ଆଉ ଭାଇ ଦିବର କରି ଦେବାର ତାକୁ ଗୋପପୁରର ଟିକେ କରି ଦେବାର ଆଉ ଭାଇ ଦିବର କରି ଦେବାର ତାକୁ ଗୋପପୁରର ଦେବୁ ଚିକିତ୍ସା ସର ଆଉ ଡାକୁଅଛୁ ଗୋପର ବାଲି ଆଉ ଡାକୁଅଛୁ ଗୋପର ବାଲି ଆମେ ଗୋପପୁରର ଯେ ଦହି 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 ବାଲି শুন গো নাউরি যাহা পুছিলু তুহি
সঠিকে দেবু বুঝাই আরে যদি তোর চেনা খাইবার অছি আরে যদি তোর চেনা খাইবার অছি তেবে পাউনা দে বুটি তুই গো আগো নাউরি ভাই তেবে নরম চেনা খাইবু রে আরে দিবর ভাই সিনা ଛେନା ଖାଇବାକୁ ପଇସା ଦବାକୁ ପଡିବ ନା ନାହିଁ ମାଗଣା କିଏ କାହାକୁ ଦେଲାଣି ଆଜିକାଲି ତମେ ଆମକୁ ପାର କରିଦବ ତମେ ପାଉଣା ନବନି କି କିରେ ମୁଁ ବାର କଲେ ସିନା ପଇସା ଆଣିଲେ ତମକୁ ଦେବି ଛେନା ଖାଇବି ଘଣ୍ଟା ହେଲା ଖାଲି କହୁଛି ମୁଁ ଦହି ବାଲି ଦହି ବାଲି ଗୋପପୁର କିଲୋ ଗୋପପୁରେ ଯଦି ଘରର ତୁମ୍ଭର କିଲୋ ମତେ କହିଦେ ବୋଲ ମତେ କହିଦେବ କିଲୋ ଆଗ ଦହି କିଲୋ ଆଗ ଛେନା କିଲୋ ଆଗ ଦହି କିଲୋ ଆଗ କ୍ଷୀର ମୋ ଆଗେ ତୁମେ କହିବ ଗପ ଗଇ କିଲୋ ତେବେ ଯିବ ପାର ହୋଇ ଆଲୋ ଗପ ଗଇ से दही बाली होउछि आग क्षीर ना आग दही मते कहिले पार हब हां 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 ता पचारे आलो झियो किलो धीपर पचारुछि जे आग क्षीर ना आग दही किलो क्षीर दुहिले सिना दही बसेबु किलो गाई तो क्षीर दही न थबो किलो गौड़ तो दुहि न थिबो ताले कोठु आनी बजे दही बसेबु ना नाही बजेइलु टिके सुन सुन भाई धीपर रे चाहा पचारु तुही तोते देबु बुझाई आगे बड़ा क्षीर भाई टीरे दही हटई आंकु किछि जणा ना ना किरे आगो केति क्षीर भइलु आगो केति क्षीर आगो मेंढा है थब पन्ना भितरे ताको छुआ त जन्म हबो से क्षीर हबो क्षीर हले दुहिबो आ जानि न कोडा आइ त बजैलु ना जेबे गोपपुरे घरर तुम्भर मते गो कहि देबल मते गो कहि देब किले कृष्ण कर राधा माई केमिति मो आगे तुम्हे कहिब गप गई আজি गपर मासी छदाई तुमे गप गई जदि गोपपुरे घर कृष्ण कर राधा केंति माई एटा से कहिबे ना कहिले जानिबी गोपपुर आइतो ए झियो किलो से कोन एते कुआडू कोन पचारुछि कि माने मन इच्छा हो आग दही थिला फेरे दुहिला कोन दही हेला क्षीर हेला आ तुम नले पशु मेडिकल रे डॉक्टर रहिलो अंदिस के नाम दिया चलो किलो अजी तुम तो खाली इंजेक्शन कोने बसिबो के खाली तो इंजेक्शन फोड़ी थांदा हां के तुम जदी हेई थांदो डॉक्टर